गणपतिं हवामहे कविं कवीनाभौमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आनशृण्वन्नोतिभिश्चेदसादनं महागणाधिपतये नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ। मम आग्नेयवर्चोभवेश्वस्वयं तेन्धानास्तनुवं वृषेम मक्ष्यन्नमन्तां परिदशदस्रस्त्वयाध्यक्षेण प्रतनाजयेम। मम देवा वहवे सन्तु सर्व इन्द्रावन्तो मरुतो विष्णुरग्निः। ममान्तरिक्षपुरुगोपवस्तु भक्ष्यं वातपवताङ्कावे अस्मिन्। मयि देवा द्रविडमायजन्तां मय्यासीरस्तु मयि देवहूतिः। दैव्या होतारावर्षन्त पूर्वे निष्ठास्यां धनुवासुवीराः। भक्ष्यं यजन्तमव्यानि हव्याकूतिः सच्चापरसो मे अस्तु। येनो मानिकाङ्कतमच्छनाहं विश्वे देवासो अधिवोचतामि। देवी ईश्वरवीर्णक्रोध विश्वे देवास इह वीरयध्वम्। माहास्वहि प्रजा मातनोभिर्मारदामि द्विषते सोमराजन्। अग्निं मन्युं परिदं पुरस्तात् तप्तो गोपाः परिपाहि नस्तवम्। प्रत्यञ्जायन्तरकृतः पुनस्ते महिषां चित्तं प्रभुदा विनेशतो। धाता धातॄणां भुवनस्य यस्पतिर्देवगुं सवितारभिमादिशाम्। इमं यज्ञमश्विनो वा बृहस्पतिर्देवाः पान्तु यजमानं यद्धातु। पुरुव्यजानो महिषः सन्मयुं सदस्मिन् हवे पुरुः तत्पुरुक्षो। स नः प्रजाये हर्यस्त्वबुडयेन्द्रमानो दीदिशो मापरादाः। येन सपत्नापते भवन्तीन्द्राग्निभ्यामववादामहे तानु। वसवो रुद्रा आदित्या पुरस्पृशं मोग्रं चेत्तारमजराजमग्रन्। अर्वाञ्चमिन्द्रमुतो हवामहे योगो जिद्दनिदिदस्वदिद्यः। इमन्नो यज्ञं विहवेजुषस्याशिकुर्मो हरिवो मे जनन्त्वा। ॐ ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः। ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवम्। ध्रुवाद्यो ध्रुवा पृथिवी ध्रुवं विश्वमिदं जगतु। ध्रुवाः पर्वता जिमे ध्रुवो राजा विशामयुम्। इहैवैर्यमाव्यतिष्ठा पर्वत इवाभिचाचरिः। इन्द्र हेमध्रुवत्तिष्ठा इह राष्ट्रमुदारय। अभिदिष्टपुतन्यतः अधरे सन्तु शत्रवः। इन्द्रवपुत्रः तिष्ठा अपक्षयत्राणि सञ्जयन्नु। ध्रुवं ध्रुवेण हविषा तस्मै देवादिभ्रवन्। अयं च ब्रह्मणस्पतिः अयं मुहूर्तः सुमुहूर्तोऽस्तु। यशिवो नाम रूपाभ्यां जादेवी सर्वमङ्गला। तयोस्तस्मृणां पुंसां सर्वतो जयमङ्गलं। वाग्वीसाज्यासु मनसः सर्वार्थानामुपक्रमे। यन्नत्वा कृतकृत्यासु तन्नमामि गजाननम्। अचिन्त्याव्यक्तरूपाय निर्गुणाय गुणात्मने समस्तजगदाधारामूर्तये ब्रह्मणे नमः। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये। लाभस्तेषां नियस्तेषां कृतस्तेषां पराभवः। येषामिन्दीवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः। आपदामहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणे नमोऽस्तुते। श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यां नमः। वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः। शची पुरन्दराभ्यां नमः। अरुन्धती वसिष्ठाभ्यां नमः। मातृदेवताभ्यो नमः। पितृदेवताभ्यो नमः। ग्रहदेवताभ्यो नमः। ग्रामदेवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो महाजनेभ्यो नमः। ओं वाचम्या ओं केशवाय स्वाहा। ओं नारायणाय स्वाहा। ओं माधवाय स्वाहा। ओं गोविंदाय नमः। ओं विष्णवे नमः। ओं मधुसूदनाय नमः। ओं त्रिविक्रमाय नमः। ओं वामनाय नमः। ओं श्रीधराय नमः। ओं ऋषिकेशाय नमः। ओं पद्मनाभाय नमः। ओं दामोदराय नमः। ओं संकर्षणाय नमः। ओं वासुदेवाय नमः। ओं प्रद्युम्नाय नमः। अनिरुद्धाय नमः। ओं पुरुषोत्तमाय नमः। ओं दोक्षजाय नमः। ओं नारसिंहाय नमः। ओं अच्युताय नमः। ओं जनार्दनाय नमः। ओं उपेन्द्राय नमः। ओं हरये नमः। श्रीकृष्णाय नमः। श्रीकृष्णपरब्रह्मणे नमः। उत्तिष्ठन्तु भूतपिशाचाः ये ते भूमिभारकाः ये तेषाम् अविरोधेन ब्रह्मकर्म समारभेतु। ओं भूः ओं भुवः ओं शुभः ओं महः ओं जनः ओं तपः ओं सत्यम् ओं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओमापोज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरो मम यजमान्यस्य उपाक्ता समस्तवृक्षयद्वारा श्रीपरमेश्वरमुदि श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं शुभाभ्यां शुभे शोभने मुहूर्ते महाविष्णुराज्ञया प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतंत्रे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे प्रथमखण्डे मेरोर्दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य ईशान्यप्रदेशे कृष्णाकावेर्योः मध्यदेशे समस्तदेवता ब्राह्मणहरिहरगुरुचन्द्रास्मिन् वर्तमानव्यवहारगजान्तरमाने जैनासुमत्रे दक्षिणायने हेमन्त ऋतु पौष्यमासे शुक्लपक्षे तृतीयायां सौम्यवासरे उत्तराषाढनक्षत्रे शुभनक्षत्र शुभयोगा शुभकरण एवं गुणविशिष्टायां शुभतो श्री परमेश्वरमुद्दिश्य परमेश्वरप्रीत्यर्थं महागणाधिपतिदेवतामुद्दिश्य
महागणाधिपति देवता प्रीत्यर्थं गृह भूपाण्डात्मद्रव्य स्थल शरीर शुच्यर्थं स्वस्ति पुण्याः वाचनं करिष्ये आदौ निर्विघ्नेन परिसमावाप्त्यर्थं महागणाधिपति देवता पूजां करिष्यतं कलशाराधनं करिष्ये कलशं गन्धपुष्पाक्षतेर्भ्यश्च कलशोपरि हस्तं निधाय कलशस्य मुखे विष्णुः कण्ठेर्दशमात्ततः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणात्मः कुक्षौ सागराथर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदोदयजुर्वेदः सामवेदोक्षत्रिणङ्गै शीताः सर्वे कलशाम्बुसमासिता आकलशेषभिमन्त्रिया आकलशेषु धातुपवित्रे परिष्ठिते उक्तैर्यज्ञेषु वर्धयापो वा इदं सर्वं विश्वाभूतान्या आपः प्राणावा आपः पशुपापो नमापः प्रथमापः सम्प्राणापः विराडापः स्वराडापः पश्चन्दागुष्यापो ज्योतिगुष्यापो यजोगुष्यापः सच्चमापः सर्वा देवतापो भूर्भुवस्वरापवो गङ्गे जमुने चैव कृष्णे गोदावरी बृहस्पति नर्मदे सिन्धु कावेरी योजनेऽस्मिन् सलिलङ्करो कावेरी तुङ्गभद्रा च कृष्णवेणी च गौतमी भागीरथी च विख्यातः पञ्चगङ्गा प्रकीर्तितः आयान्तु महागणाद्देवता पूजाद्धवदृक्षेकारकः कलशोदकेन पूजा द्रव्याणि सम्प्रोक्षा देवं देवीम् आत्मानज सम्प्रोक्षा महागणाधिपतये नमः स्थिरो भवा वृधो भवा सुमुखो भवा सुप्रसन्नो भवा स्थिरासनं कुरु प्राणप्रतिष्ठापनं कृष्णे वसुनीते पुनरस्मासु चक्षुमनः प्राण मिहनो देहि भोगञ्जोक्पश्येमि सुरमुच्चरन्तमनुपते प्रियान् स्वस्ति अमृतं वै प्राणामृतमाप प्राणानेव यथास्तार्वपक्वैजे श्री महागणाद्देवता प्राणायः प्राणमहागणाद्देवता जीवयः स्थितः स्थिरो भवा वृधो भवा सुमुखो भवा सुप्रसन्नो भवा स्थिरासनं कुरु प्राणप्रतिष्ठापनमुहूर्तस्सु मुहूर्तोऽस्तु ध्यानं गणानान्त्वाग्निं गुहामहे कविं कवीनामस्त्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः क्षीरसादनं गाङ्गुलीं गुरुं गणपतये वरवरद सर्वजनमे विषमानये स्वाहा महागणाधिपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि सुवर्णरत्नजटहेम सिंहासनं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि मुखे आचमयं समर्पयामि शुद्धोदकस्नानं वा पोहिष्टामयो भुवः दानभूत्ये दधातनमहेरणाय सक्षदेयो तस्यवतमो रसः तस्या भाजे तेनः क्षतिर्वमातरः तस्मारङ्गमामवः सक्षया यजन्मदा आपो जनेदा जनः श्रीमहागणाधिपतये नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि वस्त्रम् अभिवस्त्रासुवदनानिरुषाभिधेनुसुकाप्पु यजमानः चन्द्राभर्तवेनो हिरण्याभ्यश्वान्नदिनो देवसोमा महागणाद्देवताभ्युनो वस्त्रार्थं पुष्पविलेपनं समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यजा सहजं पुरस्ताद आयुष्यमग्रिमिति पञ्चशुभ्रं यज्ञोपवीतं परमस्तु तेजः महागणाधिपतये नमः यज्ञोपवीतार्थम् अक्षता समर्पयामि श्रीगन्धं चन्दनोन्मिश्रः कर्पूरेण सुसंवितं विलेपनं सरश्रेष्ठं परिच्यद्धं वितिरुषदा श्रीगन्धान्दालयामि आयदेते प्राणे दुर्वाहं दुक्षुण्णदां पुण्डरीकान् समुद्दिश्य गृहाय मे अलङ्करणार्थम् अक्षतान् समर्पयामि पुष्पैः पूजयामि षोडशानां पूजां करिष्ये ओं सुमुखाय नमः ओं एकदन्ताय नमः ओं कपिलाय नमः ओं गजकर्णिकाय नमः ओं लम्बोदराय नमः ओं विकटाय नमः ओं विद्याराजाय नमः ओं धूमकेतवे नमः ओं गणाधिपाय नमः ओं गणाध्यक्षाय नमः ओं बालचन्द्राय नमः ओं गजाननाय नमः ओं वक्रतुण्डाय नमः ओं शूर्पकर्णाय नमः ओं हिरण्मयाय नमः ओं स्कन्दपूर्वजाय नमः ओं सर्वसिद्धि प्रदायकाय नमः श्री महागणाधिपतये नमः इति नानाभिधप्रणोमित्रपुष्प षोडशानां पूजां समर्पयामि धूपं वनस्पत्युर्भवेत् दिव्यं नानागन्धेषु संयुतः आघ्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यता महागणाधिपतये नमः धूपमाग्रामि साध्यं त्रिवर्धयुक्तवर्णिना योजितं पर्यङ्गृहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यं दिविरापः भक्त्यादीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहिमान्नर्कार्गोरा दिव्यज्योतिर्नमोऽस्तु ते महागणाधिपतये नमः साक्षात् प्रत्यक्षदीपं दर्शयामि अनन्तरम् आचमन्यं समर्पयामि नैवेद्यं ओं भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धीमहि धियो यो न प्रचोदयात् सत्यं त्वत्तेन परिषिञ्चामि अमृतमस्तु अमृतोपस्तरणमसि महागणाद्देवताभ्युर्मावसरार्धं गुणोपहारं निवेदयामि ओं प्राणाय स्वाहा ओं अपानाय स्वाहा ओं ज्ञानाय स्वाहा ओं उदानाय स्वाहा ओं समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि ताम्बूलं भूगीवलेशकर्पूरे नागवल्लीदलयितं मुक्ताजुलसमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यता महागणाधिपतये नमः ताम्बूलं समर्पयामि नीराजनं कृतवर्तिसहस्रैश्च कर्पूरसकलैस्तदा नीराजनमया दत्तं गृहाण गणाधिपा श्रीमहागणाधिपतये नमः कर्पूर आनन्दमगणनीराजनं दर्शयामि मन्त्रपुष्पं देवदेव जगन्नाथ पार्वती प्रियनन्दन पुष्पाञ्जलि प्रदास्यामि नमस्ते मूषिकध्वजासुमुखश्चे गन्धश्च कपिलो गजकर्णिकः लम्बोदरश्च गुडविद्यराजो गणाधिपादोमकेतर्गणाध्यक्षः पालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डः शूर्पकर्णो हेरम्बस्कन्दपूर्वजः षोडशेता नामानि यप्पडेत् श्रुयाद्भि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विद्यस्तशरजायते तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् श्रीमहागणाधिपतये नमः पादारविन्दयोः वेदोक्तसूनदिव्य मन्त्रपुष्पं समर्पयामि प्रदक्षिणं यानि कालजपापानि जन्मान्तरकृतानि जातानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसुमपात्राहि मां कृपया देवा शरणागतवत्सला अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष
गणाधिपासिनी महागणाधिपतेर्महात्मप्रदक्षिण नमस्कारां समर्पयामि। पुनः पूजां च करिष्ये। चित्रमाच्छादयामि, चामरं पीडयामि, नृत्यं दर्शयामि, गीतं श्रावयामि, वाद्यं घोषयामि, अश्वान् आरोपयामि, गजान् आरोपयामि, शकटान् आरोपयामि। समस्त राजोपचार, देवोपचार, मंत्रोपचार, शिक्षोपचार, नित्योपचार, शकलोपचार, राजोपचार पूजा समर्पयामि। अनेन ध्यानावाहनादि महागणाधिपति देवता षोडशोपचार पूजया च अवसरनिवेद्या च भगवान् सर्वात्मश्री महागणाधिपति देवता सुप्रीतः सुप्रसन्नवरदो भूत्वा महागणाधिपति देवता प्रसादं शिरसा गृह्णामि। शतमानं भवति शतायुः पुरुषस्य तेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति। यज्ञेन यज्ञमेजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन्ते नाकं महिमानः सृजन्ते। यत्र पूर्वे साध्यास्तन्ति देवाः महागणाधिपतिं यथास्थानम् उद्वासयामि शोभनार्थं पुनरागमनाय च। इमं मे वृषुदिह वज्राजुणयात्वावगुष्यराजके तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशास्ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह बोध्युर्षगं समान आयुप्रमोषीः प्राक्कलिशे ॐ भूः वर्णमावाहयामि ॐ भुवः वर्णमावाहयामि ॐ सुभः वर्णमावाहयामि ॐ भूर्भुवस्वः वर्णमावाहयामि वास्तोष्पदे प्रतिजानेष्यस्मान् स्वावेशो नमीवो भवानः यत्तिवेमहे परिसन्नो जुषस्य न येदिपदेशं चतुष्पदे दक्षकलशे वास्तुपुरुषमावाहयामि ब्रह्मज्ञानं प्रथमं वरस्तादृशे मदश्रुचो वेन आवाह सपुत्र्या उमाश्च विष्ठा सतश्च योनिमसतश्च वः उत्तरकलशे ब्रह्माणमावाहयामि। कलशेषु लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः, शचीपुरन्दराभ्यां नमः, अरुन्धती वसिष्ठाभ्यां नमः, सीतारामाभ्यां नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो महाजनेभ्यो नमः। ओं पुण्याहं दीर्घमायुरस्तु शिवावस्तु सौमनश्यमस्तु अक्षतञ्चारिष्टं चास्तु। ये मन्त्रिः अर्चदप्राचदपर्यमेधातो अर्चदा अर्चन्तु पुत्रकापुतु वनन्दुषदार्चदप्राचदा गन्धद्वारान्दुरादर्शान् च पुष्टान्तरिषिणी ईश्वरीं सर्वभूतानां तामिहो भक्वये श्रियं गन्धाः पान्तु आयनेते परायणे दुर्वानुदुक्षुडां शिवटनिकानमुद्दिश्य गृहाय मे अक्षताः पान्तु आयुष्यमस्तु पुष्पाणि पान्तु सौमङ्गल्यं चास्तु ताम्बूलानि पान्तु ऐश्वर्यमस्तु दक्षिणा पान्तु भोदेयमस्तु स्वश्रेयसमस्तु प्रजापति प्रीदायं कृत्वा सर्ववैदिक्यक्रियाकणकर्मारम्भा अशुभा शोभना प्रवर्तन्ते तमहम् ओङ्कारमाधिं कृत्वा भवद्भि अनुज्ञातः। पुण्यं पुण्याहं वाचेष्ये वाच्यतां भद्रकर्णे विष्णुयामदेवः भद्रं पश्ये बाक्षविर्चित्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवाङ्गस्तनुभिः विषेमदेवैतं यदायुः द्रविणोदा द्रविणतस्तुरस्य द्रविणोदा सरदस्य प्रियंसतो द्रविणोदा वीरवते मिषन्नो द्रविणोदा रासते दीर्घमायुः पश्चादात् सविता पुरस्तात् सवितो धरात्ता सविता धरात्तात् सविता न सुवित सर्वदादिं सविता नो रासतां दीर्घमायुः नभो नभोधजाय मानोऽन्नाङ्के दृष्टामेत्यग्रे भागं देवेभ्यो विददाच्चायं चन्द्रमास्तरित दीर्घमायुः आपवन्दन्तु जीवसे दीर्घायत्वाय मत्यते अस्माहृदा कीरीडामन्यमानो मत्यमच्चोजोः विमि जातवेदो यशो अस्मासु देः प्रजाभिरज्ञामृतत्वमस्यामि स्मे त्वं सुकृते जातवेद पुलोकमज्ञे गुणवश्यो नमश्वरंसपुत्रं वीरवन्तं गोपन्तं रयिन्दसदे स्वस्ति सन्त्वाहिञ्चामिषा प्रजामायुर्दमिञ्चा दक्षकलशबाधाय पराक्कलशे किञ्चित् किञ्चित् तत्कर्णनेति दीर्घमायुरस्तु मनस्समाधियता समाहितमनसस्पृहः प्रसीदन्तु भवन्तः प्रसन्नाः स्वः शान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु अविद्यमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु स्वस्ति शिवं कर्मास्तु कर्मसमुद्धिरस्तु पुत्रसमुद्धिरस्तु वेदसमुद्धिरस्तु शास्त्रसमुद्धिरस्तु धनदानसमुद्धिरस्तु इष्टसम्पदस्तु ईशान्यां बहिर्देशे अरिष्टधर्मस्तु कलिशोर्ईशान्यदेशे उदकं सिञ्चेत् यत्पापं तत्प्रतिहतमस्तु यच्छेदस्तु शुक्राङ्गारकबुधवल्प्रदशिनेश्वराहुके स्वमसेताच्यपुरोगाधर्वेघ्रापर्यन्तान्तिदिगणमुहूर्तजन्मदिग्देवतापर्यन्तान् नैरुद्दिशे शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापानि शाम्यन्तु यतः प्रथमकलशे शुभानि वर्धन्ता शिवार्तवस्तन्तु शिवावोषधयस्तन्तु शिवा वनस्पतयस्तन्तु अहोरात्रे शिवेश्यावताम् उत्तरे शुभकर्मण्यविज्ञमस्तु उत्तरोत्तरमहरहरभिवृद्धिरस्तु उत्तरोत्तर शुभाक्रिया सम्पज्यन्ता अग्निपुरोगा विश्वे देवाश्च पर्यन्ता माहिषपुरोगा मातरपर्यन्ता इन्द्रपुरोगा मरुद्गणापर्यन्ता श्रीविष्णुपुरोगा सर्वे देवास्य पर्यन्ता आदित्यपुरोगा सर्वे ग्रहा पर्यन्ता श्रियश्चन्दाकुष्याचार्या वेदाज्ञा दक्षिणास्य पर्यन्ता ब्रह्मच ब्राह्मणास्य पर्यन्ता ब्रह्म विष्णुभेश्वरास्य पर्यन्ता श्रद्धा वेदे प्रियतां प्रेतान् भगवान् नारायणः प्रीतान् भगवान् स्वामी महातेनः प्रीतान् भगवान् पितामहः प्रीतान् भगवान् पञ्जन्यः सत्याः एताः आशिषस्तन्तो पुण्याः कालावाच्यन्तां वाच्यताम् उद्गादेव शकुने सामगायसि ब्रह्मपुत्र शपनेषु श्री वृषे वाजेषु पतिरपीत्यां सर्वतो नस्य कुने भद्रमावदा विशुतो नस्य कुने पुण्यमावदा याज्यायतमित्यर्वय्याद्याः पुण्येमलक्ष्मीः पुण्या मेवदल्लक्ष्मीं सम्भावयति पुण्याल्लक्ष्मीं संस्कृते पुण्यं नक्षत्रं तद्वत्कुर्वीतो भविषुषं यदा वै सूर्य उदेति
अथ नक्षत्रं नैति यावत् सूर्यो गच्छेत गञ्जं पश्येत ताविरुतत्कारी स्यात् पुण्याः एव कुरुते भवन्तानि वा एतानि एव नक्षत्राणि यान्येव देव नक्षत्राणि तेषु कुर्वतेत्कारी स्यात् पुण्याः एव कुरुते भवं पुण्याहं भवन्तो ब्रवन्तो भवं पुण्याहं स्वस्तये वायुमुब्रवामहे सोमं स्वस्ति भुवनस्तेस्पतिः बृहत्तं सर्वं स्वस्तये स्वस्तयादित्याशो भवन्तु न आदित्यवदने पच्छे वेदस्वस्या पर्यन्ति पश्चा स्वस्तिमभ्युज्यन्ति स्वस्ते वेदाः पर्यन्ति स्वस्तिज्यन्ति स्वस्तिज्यन्ति स्वस्तिनेन्द्रो वृद्धश्रवास्तनः पूषा विश्ववेदाः स्वस्तिरस्तार्क्यो अरिष्टदेविः स्वस्तिरो बृहस्पतिः ददातो अष्टो देवावसवः सौम्यासः चिदस्रो देवी राष्ट्रविष्टः तेजज्ञं पादुरपदस्तादु संवत्सरेण मुरुगद्गु स्वस्ति मक्ष्यं सह कुटुम्बाय शुद्धि वृद्धि अभ्युदय कर्मणे महाजनां नमस्कुर्वाणाय आशीर्वचनमेक्षमाणाय आयुष्मने स्वस्ति भवन्तो ब्रवन्तो आयुष्मने स्वस्ति वोगु स्वस्ति भवन्तो ब्रवन्तो वोगु स्वस्ति अध्यामस्तोमं सदयाभवाजमानं तं सरदेहोपयातां यथोनभक्तं मधुकोष्वन्तरा भूतांशोऽश्विनो कामोपराः सर्वामृतिमात्मोत्सर्वामृतिमुद्दोद एवं वेदाध्यास्तहव्ये नमसो भसज्जा मित्रं देवं मित्रधेयन्नोस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः सितञ्जीवें सरदस्य वीरः त्रीणि त्रीणि वै देवानामुद्दानि त्रीणि छन्दांसि त्रीणि समनानि त्रयमे लोकाः अर्षामेव तद्वीर्येषु लोकेषु उपदिश्यति अर्थिं भवन्तो भवन्तु अध्यता बुद्धिस्समुद्धिः मुखसमुद्धृत्य स्वस्ति पुण्याः वाचसमुद्धिरस्तु वरसम्पूर्णमस्तु सर्वेषां गोत्राभिवृद्धिरस्तु शान्ति पुष्टितुष्टिश्चास्तु स्वगं संवस्तु पुनर्विगो ब्राह्मणेभ्यः शुभं भवतु सर्वसम्पदस्तु शुचिवो हव्यामृतस्तु चे नागं शुचिगं हिनोन्यध्वरगं शुचिभ्यः अर्तेरसचर्दशापायसुजन्मानसुजपावकाः अग्निश्चुचिव्रतमसुजर्विप्रसुचि कविः शुचिरोचनाहुधावदज्ञेशुचिहस्तव शुक्राभ्राजं दयते तवज्योतिगुष्यत्यः एतोन्मिन्दनस्तवाम शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरुत्तैर्वा रुध्वांसं शुद्ध आशीर्वाममतो इन्द्र शुद्धो न आगहि शुद्धः शुद्धाभिरोधिभिः शुद्धोरयिन्निधारया शुद्धो ममति सौम्यः इन्द्र शुद्धो हिनो रजिं शुद्धो रत्नानि दाशुषे शुद्धो पुत्राणि इत्यसे शुद्धो वाणिं शिशाससे ब्राह्मणेष्व अमृतं हितं येन देवाः पवित्रेण आत्मानमृतेषदादेन सहस्राधारेण पावमान्यः पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रं शतोऽध्यामकं हिरण्मयम् तेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्म पुनीमहिन्दस्वरीतिधामा पुनतु सोमस्वस्यावरुणस्य मीच्या यमो राजा प्रमुणाभिः पुनातु मा जातवेदा मूर्तिं च पुनातु प्राच्यां दिशि देवाप्यो मार्जन्तां दक्षिणायां दिशि माता पितरो मार्जन्तां प्रतीच्यां दिशि गृहा पशवो मार्जन्तां बुदीत्यां दिश्या बवोषधयो बृहस्पतयो मार्जन्तां ऊर्ध्वायां दिशि यज्ञः संवत्सरो यज्ञपतिर्मार्जन्तां एतेभ्यो ब्राह्मणेभ्यो नानागोत्रेभ्यो नानानामभ्यः श्रीलक्ष्मीनारायणो मामहेश्वरादित्यादि नवग्रहस्वरूपेभ्यः श्रीलक्ष्मीनारायणो महेश्वर आदित्यादि नवग्रहप्रीत्यर्थं स्वस्ति पुण्याः वाचनं तदवर्षणा मनसोत्साहप्रतिहिरण्यन्तुभ्यमो सम्प्रदे नममावास्तोष्पदे शक्मया सकं सदा ते चक्षीमहिरण्वया गातुमश्च आवह क्षेमदयो विवर्णो यम्पाद स्वस्तिभिः सदा नहामि वह वास्तोष्पदे विश्वा रूपाण्या विशनसका सुसेवये जनः शिवगुं शुभं वरुणाय नमः यथास्तानुद्वासयामि आपयित्वा भेषजे आपो अमि वचातनि आपः सर्वस्य भेषजे आमयामि विचिन्विता आपो वै भेषजम् भेषजमेवास्मै करोति शरीरशुद्ध्यर्थं वरुणादि खलिशदेवता पादोदकं पावनं शुभम् नवग्रहाराधनं करिष्ये सूर्यारिष्टे सम्प्राप्ते सूर्यपूजां च कारयेत् सूर्यदशानं प्रवक्ष्यामि आत्मपीडोपशान्तये आगुष्टेनेत्यस्य मन्दस्या हिरण्यस्तु परिणेतपिता देवता तिष्ठुप्छन्दः मम यजमान्यस्या च देवता प्रत्यति देवता सीता सूर्यग्रह प्रसासिज्यते सूर्यग्रह देवता आराधने विनियोगः ध्यानं वेदी मध्ये कमले कन्निकायां रथस्थः सप्ताश्वार्कौरुचे सप्तरज्जुबाहुः गोत्रेरं मे बहुविध गुणे काश्यपाक्षे प्रसूतः काणिङ्गाक्षे विषजनितः प्रान्मुखपद्महस्तः पद्मासन पद्मकरोद्विबाहुः पद्मज्युतिः सप्त तुरंगवाह दिवाकरो लोभभुक्तिरीति मयि प्रसादं विदधातु देवः कुष्ठेन सा वर्तमानो निवेशन्नमृतं वच्चन् च हिरण्येन सवितारदेना देवो यादिभूनानि पश्यन् ओं भूर्भुवस्वा सूर्यग्रहा गच्छा सूर्यग्रहं रक्तवर्णं रक्तकन्नो रक्तपुष्पं रक्तमाल्याम्बरं रक्तच्छत्र ध्वजपताकाशोदिशर्मार्मेरुं प्रदक्षिणीकुर्वाणं प्रान्मुखं पद्मासनस्तं दिभुजं सप्ताश्रमं सप्तरज्जं कलिङ्गदेशादिपदं काश्यपसगोत्रं प्रभुनाम संवत्सरे माघमासे शुक्लपक्षे सप्तम्यां भानुवासरे अश्विनी नक्षत्रया जातं सिंहराश्यादिप्रेतं सिंहराश्यादिपदं किरीटं सुकाशिनपत्नी पुत्रविवासमेन ग्रहमण्डले प्रविष्टं वस्तुनिकर्णे सूर्यग्रहस्य
अस्मिन् करणे उत्तुलाकारमण्डले गोधूधान्यश्वरवन्तं सूर्यग्रहदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि अग्निं दूतं वृणीमहे होतारं विश्ववेशमस्य यज्ञस्य सुकृतं सूर्यग्रहश्च दक्षिणतः अग्निदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि रुद्राय प्रदेशे मीडुष्टमाय तपसे भोजे वसन्तमुजे सूर्यग्रहस्य उत्तरतः रुद्रदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि चन्द्रारिष्टे सम्प्राप्ते चन्द्रपूजाचकार्येतु चन्द्रध्यानं प्रवक्ष्यामि मनः पीडोपशान्तये आप्यायस्वेच्छस्य बन्धश्च गौतमः ऋषिः चन्द्रग्रहो देवता गायत्री चन्दः मम यजमानस्य देवता प्रत्युत देवता सीता चन्द्रग्रह प्रथासिद्ध्यते चन्द्रग्रह देवता आराधने विनियोगः ध्यानम् आज्ञेयभागे श्रुतो शाश्वश्चात्रे योजापरयेजश्च प्रत्यन्मुखस्तश्चिदस्वविटे गदाधराङ्गो विवत्स्वभावः श्वेताम्बर श्वेतकिरीटी श्वेतद्युतिदण्डधरोद्विबाहु चन्द्रोऽमृतात्मा वरदः किरीटी श्रियांसि भक्ष्यम् विदधातु देवः आप्याय समेत देवसदस्वामुष्टिं भवावाजस्य संगदे चन्द्रग्रहः गच्छा चन्द्रग्रहं श्वेतवर्णं श्वेतगन्धं श्वेतपुष्पं श्वेतमाल्याम्बरं श्वेतच्छत्र ध्वजपताकाशुनिर्माणमेरुं प्रदक्षिणीकुर्वन् दशाश्वरथ वाहनं प्रत्यद्मुखं दुविजं दण्डधरं यवदेश्याद्वितुम् आत्रेयसगोत्रं संजना संवत्सरे कार्तिकमासे शुक्लपक्षे पौर्णमास्या इन्दुवासरे कृत्तिका नक्षत्र जातं कर्काटकराशि पतिं कर्काटकराश्याधिपतिं किरीटं सुखासीनपत्नी पुत्रपरिवार समेतं ग्रहमण्डले प्रविष्टमस्मिन् सूर्यग्रहस्य आग्नेय दिग्भागे समचतुरस्रमण्डले स्थापिता रजतप्रतिमारूपेण चन्द्रग्रहदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि अप्सुभे सोमो ब्रह्मयं तद्विश्वानि भेषजा अग्निं च विश्वसिंहो आपश्च विश्ववेषिः चन्द्रग्रहस्य दक्षिणतः अपामावाहयामि गौरीं वासलां नक्षत्रमेकपदे द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बहुशी सहस्राक्षरा परमे व्योमं चन्द्रग्रहस्य प्रत्यदेवता पुत्रतः मङ्गलगौरी देवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि कुजारिष्टे सम्प्राप्ते कुजपूजाञ्चकार्येत कुजध्यानं प्रवक्ष्यामि रोगपीडोपशान्तये अग्निर्मूर्ते ऋष्यबन्धस्य विरूपऋषि अङ्गारग्रहो देवता तिष्ठुप् छन्दः मम यजमानस्य च देवता प्रत्यदेवता सीता अङ्गारकः प्रसासिद्ध्यते अङ्गारकः देवताराधने विनियोगः ध्यानं याम्ये गदा शक्यधरस्य शूलिवरप्रदो याम्यमुकोऽतिरिक्तः कुजस्तवं देवशेस्त्रिकोणस्तस्मिन् भरद्वाजकुले प्रसूतः रक्ताम्बरो रक्तवमुक्किरीटी चतुर्भुजो मेषगमो गदा भृतु धरासुतस्य शक्यधरस्य शूली सदा नभस्याद्वरदप्रशान्तः अग्निर्मूर्तादिवक्ककुत्पतिः पृथिव्या अयम् अपागं वेदां शृण्वति ओं भूर्भुवस्वाङ्गारग्रया गच्छाङ्गारग्रहरक्तवर्णनरक्तपुष्परक्तमाल्यामनक्तच्छत्रध्वजपताकाशुनिर्मारुं मेषवाहनं दक्षिणाभगुं चतुर्भुजं गदासुरशक्तिधरम् अवन्ति देश्याजुं भारद्वाजगोत्रं राक्षणासुमत्रे आषाढमासे शुक्लपक्षे दशम्यां भौमवासरे अनुराधा नक्षत्रजातं मेषवृश्चिकराश्यापि किरीटं सुखासीन पत्नीपुत्रपरिवारसमेत ग्रहमण्डले प्रविष्टमस्मिन् सूर्यग्रहस्य दक्षिणदिग्भागे त्रिकोणाकारमण्डले अङ्गारकदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि शौराब्धिभुवानुक्षणानवेशनेच्छान सर्वसप्रदाः दक्षिणतः अङ्गारग्रहस्य दक्षिणतः पृथ्वीदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि क्षेत्रस्य प्रतिराविष्मितेन वयामसि कामसं पोषित्वासनं मुडातिसे अङ्गारग्रहस्य उत्तरतः क्षेत्रपालकदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि बुधारिष्टे सम्प्राप्ते बुधपूजाञ्चकार्येत बुधध्यानं प्रवक्ष्यामि बुद्धिपीडोपशान्तये बुद्धस्य तिष्ठमन्तस्य प्रणक्तवर्षे बुधग्रहो देवता तिष्ठुप् छन्दः मम यजमानस्य च देवता प्रत्युत देवता सीता बुधग्रह प्रसासिद्ध्यते बुधग्रह देवता आराधने विनियोगः ध्यानं बुधन्मुखो मागधजो हरिस्तश्चात्रेय गोत्रस्य रमण्डलस्थः सकटगजमुखदाराङ्गो ईशानभागे वरदसुविधापीताम्बरपीतौ किरीटिभुजो दण्डधरश्च सौम्यः शर्मा सुदुत्सुवसुदस्सुमेरुसिंहादिरूढो वरदो बुधश्च ओं उद्भुजस्वाग्नेपतिजाक्षेण पूर्ते संसृजेधामीं चापनः कण्वक्तुस्वापतिर्वानः मन्वाताकं शयित्वैदन्तुमेतम् ओं भूर्भुवस्वाबुधग्रया गच्छा बुधग्रहं पीतवर्णं पीतगन्धं पीतपुष्पं पीतमाल्याम्बरं पीतच्छत्रध्वजपताकादिशो दिव्यरसद्भारुं मेरुं प्रदक्षिणीकुर्वाणं शुभभानुमुदन्मुखं मगधदेश्यादुं चतुर्भुजं खड्गचर्माम्बरधनुम् आत्रेयसगोत्रम् आङ्गीरसनाम संवत्सरे मार्गशीर्षमासे शुक्लपक्षे सप्तम्यां सौम्यवासरे पूर्वाभाद्रा नक्षत्र जातुं मिथुनकन्या राश्याद्वितं किरीटनं सुखासीन पत्नीपुत्रपरिवारसमेत ग्रहमण्डले प्रविष्टमस्मिन् कन्ये सूर्यग्रहस्य ईशानदिग्भागे बाणाकारमण्डले स्थापिता कांशप्रतिमारूपेण बुधग्रहदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि इदं विष्णुविचक्रमे दरिधानं सपुटपश्य भागं सुरे बुधग्रहस्य दक्षिणतः विष्णुदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि सहस्रशीरुषा पुरुषः सहस्राक्षसहस्रपादभूमिं विस्तुतो वृत्त्वाच्चदिष्टदशाङ्गुलं बुधग्रहस्य उत्तरतः नारायणदेवतामावाहयामि गुरुवारिष्टे सम्प्राप्ते गुरुपूजाञ्चकारयेत् गुरुध्यानं प्रवक्ष्यामि गुरुपीडोपशान्तये बृहस्पतिर्यस्य बन्धस्य
गुरुस्तपद ऋषि बृहस्पति ग्रह देवता तिष्ठुप छन्दः मम यजमान्यस्यादि देवता प्रत्यधि देवता सहिता बृहस्पति ग्रह प्रसादिज्यते बृहस्पति ग्रह देवता आराधने विनियोगः ध्यानं सौम्येषु दीर्घे चतुस्रपीठे रथेङ्गिरा पूर्वमुखस्वभावः दण्डाक्षमालजलपात्राणि सिन्धुवाक्षदेशे वरद सुरेशः पीताम्बर पीतबहुकिरीटी चतुर्भुजो देव गुरुप्रशान्ता ददाशदण्डं च कमण्डलं च तदाक्षसूत्रं वरदोस्तु पक्षं बृहस्पतिर्योरः मज्जनेषु यद्येद यच्छवसत्तत्पजादस्मासु द्रविणन्देः चित्रं ओम्बोर्भूत्वा बृहस्पतिगृहः गच्छ बृहस्पतिगृहं कनकवर्णं कनकगन्धं कनकपुष्पं कनकमाल्याभनं कनकच्छत्र ध्वजपताकादिशोभितदिवसमारुमेरुं प्रदक्षिणीकुर्वाणं पूर्वाभिमुखं पद्मासहस्तं चतुर्भुजं दण्डाक्षबालधारिणं सिन्धुद्वीपदेशाधिपतिमाङ्गे सुगोत्रमाङ्गे सुनाम संवत्सरे वैशाखमासे शुक्लपक्षे एकादश्यां गुरुवासरे उत्तरा नक्षत्र जातं धनुं मीनराश्यादिनं किरीटं सुखासीन पत्नी पुत्र परिवार समेत ग्रहमण्डले पृष्ठवसुने सूर्यग्रहस्योत्तर दिग्भागे दीर्घ चतुर्थमण्डले स्थापित त्रप प्रतिमारूपेण बृहस्पतिग्रह देवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्ताभिषेमतः सुरुचो वेदावासपुत्न्या उमाश्च विष्टासतश्च यो यमसतश्च बृहस्पतिग्रहश्च दक्षिणतः ब्रह्माणमावाहेन्द्रं वस्तुतस्परिहवा मेजनेभ्यात्माकमस्तु केवलः बृहस्पतिग्रहस्य प्रचिदेवता पुत्रतः इंद्रदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि शुक्रारिष्टे संप्राप्ते शुक्रपूजा च कार्ये शुक्रध्यानं प्रवक्ष्यामि शुक्रपीठोपशान्तये शुक्रन्ते आदित्यस्य मन्दस्य भरद्वाज ऋषि शुक्रग्रहो देवता तिष्ठुप छन्दः मम यजमानस्याच देवता प्रच्यते देवता सीता शुक्रग्रह प्रसादिज्यते शुक्रग्रह देवता आराधने विनियोगः ध्यानं प्राच्यां मृगुर्भोजकटिप्रदेशः सभार्गव पूर्वमुखस्वभावः सपञ्चकोणेषु ददातिरुडो दण्डाक्षमालावृतोऽम्बुपात्रः श्वेताम्बरश्वेतवपुक्रीडी चतुर्भुजो दैत्य गुरुप्रशान्तः ददाशदण्डं च कमण्डलं च तदाक्षसूत्रं वरदोस्तु पक्षं ओं शुक्रं ते अन्यद्वेदं ते अन्यत् विषुरूपे अहनीच्योरिवासी विश्वाहि मायावशिस्वदावो भद्रा ते भूषभ्यः रात्रस्तु ओं भूर्भुवस्वः शुक्रग्रहे गच्छ शुक्रग्रहं श्वेतवर्णं श्वेतगन्धं श्वेतपुष्पं श्वेता माल्याम्बरं श्वेतच्छत्रध्वजपताकाशं दिवसमारुमेरुं प्रदक्षिणीकुर्वाणं पूर्वाभिमुखं पद्मासनस्थं चतुर्भुजं दण्डाक्षमालजटावलकलधारिणं काम्बोजदेशाधिपतिं भार्गवसा गोत्रं पार्थिवनामसंवत्सरे श्रावणमासे शुक्लपक्षे अष्टम्यां भृगुवासरे स्वाति नक्षत्र जातं तुला वृषभरास्याधिपतिं किरीटं सुखासीनपत्नी पुत्रपरिवारसमेत ग्रहमण्डले प्रविष्टमत्तुनिकरणे सूर्यग्रहस्य प्राग्दिग्भागे पंचकोणाकारमणे स्थापित प्रतिमारूपेण शुक्रग्रह देवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि शुक्रग्रहस्य दक्षिणतः इन्द्राणी मासुनार्षपत्नी महामश्रवं नक्षस्यापरञ्जनरसामरते पदेः शुक्रग्रहस्य देवता दक्षिणतः इंद्राणी देवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि इन्द्रवरुत्वहवासुमृताचार्याते विवश्वतस्या तव प्रणीते तव सूरसर्वन्नाविवासन्त कवयस्सु यज्ञाः शुक्रग्रहस्य प्रचित देवताम् उत्तरतः इंद्राणी देवतामावाहयामि इंद्रवरुत्वं देवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि शनिवारिष्टे संप्राप्ते शनिपूजा च कार्येतु शनिध्यानं प्रवक्ष्यामि प्राणपीडोपशान्तये समज्ञतिष्ठमन्तश्च इडिम्बिडि ऋषिः शनिश्चक्रहो देवता पुष्टुप छन्दः मम यजमान्यस्याच देवता प्रच्यते देवता सीता शनिश्चक्रः प्रसादिज्यते शनिश्चक्रः देवता आराधने विनियोगः ध्यानं चापासनो गुरुधरदस्सुनील प्रत्यन्मुखकास्य भजप्रतीत्यां सशूलचापेषु वरपदश्च सौराष्ट्रदेशे प्रभवश्च सौरिः नीलज्योतिर्नीलवपुक्किरीटी गृद्धश्चितिश्चापकरो दुरुष्मान् चतुर्भुजः सूर्यसुधप्रशान्त स चास्तु भक्षं वरमन्दगामेशमग्निरग्निभित्करच्छन्दस्तव सूर्यामादो वात्परपापश्चितः ओम्बोर्भूत्वा शरीश्रीगृहा गच्छ शरीश्रीकरनीलवर्णं नीलगन्धं नीलपुष्पनीलमायामरदनं नीलक्षत्रध्वजपताकाशं दिशन्मारुमेरुं प्रदक्षिणीकुर्वाणं चापासनस्थं प्रत्यन्मुखं गुरुधरदं चतुर्भुजं शूलायुधं सौराष्ट्रदेशाधिपतिं काश्यपसगोत्रं विभवनाम संवत्सरे पौष्यमासे शुक्लपक्षे नवम्यां स्थिरवासरे भरणी नक्षत्र जातं मकरकुम्भरास्यापि किरीटं सुखासीनपत्नी पुत्रपरिवारसमेत ग्रहमण्डले प्रविष्टमस्मिन्ने सूर्यग्रहस्य पश्चिमदिग्भागे धनुराकारमण्डले स्थापित आयुः प्रतिमारूपिणे शनीश्वरग्रह देवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि यमाय सोमगुं सुरते यमाय होताभिः यमगुं यज्ञो गच्छे चज्ञदूतो आनन्ददा शनीश्वरग्रहस्य दक्षिणतः यमदेवतामावाहयामि प्रजापतिरत्तो देवतान्यो विश्वा जातान् प्रदा बभूव यत्कामास्ते झोमस्तन्नोऽस्तु वैगुष्यापतयोर ईणा शनीश्वरग्रहस्य प्रचिद्देवता पुत्रतः प्रजापति ब्रह्मदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि राहुवारिष्टे संप्राप्ते राहुपूजां च कारयतु राहुध्यानं प्रवक्ष्यामि चक्षुपीडोपशान्ते चित्रे चिष्टमन्दस्य वामदेव ऋषि राहुग्रह देवता गायत्री छन्दः मम यजमानस्य देवता प्रत्येक देवता सीता राहुग्रह प्रसादिज्यते राहुग्रह देवता
आराधने विनियोगः ध्यानं पैटिरसो बर्बरचेत जातः शूर्पाधरस्य विगतस्वभावायां न्यासलो नैरुतिकराळो वरप्रदशूलस्य जन्मखड्गः नीलाम्बरो नीलवपुक्किरीटीकराळवक्त्रकरवालसूरी चतुर्भुजश्चर्मधरश्च राहुः सिंहादिरूढो वरदोऽस्तु पक्षेङ्गयान चित्राभूदूति सदा वृधस्तकायाशतिष्ठया प्रतापो भूतहाराग्रहश्च राहुग्रहं धूम्रवर्णं धूम्रगन्धं धूम्रपुष्टं धूम्रा माल्यां धूम्रच्छत्रद्विजपताकादिशो वितन्ति विरसभानुमेरुं प्रदक्षिणीकुर्वाणं सिंहासनं नैऋतमुखं शूर्पासनस्तं चतुर्भुजं कराळवक्त्रं खड्गचर्माम्बरधरं पैडीरथगोत्रं बर्बरा देशाधिपतिं राक्षसनाम संवत्सरे भाद्रपदमासे कृष्णपक्षे चतुर्दश्यां भानुवासरे विशाखा नक्षत्रजातं सिंहराशिप्रीतिं किरीटनं सुकाशिन पत्रिपुत्रपर्वासमेतग्रहमण्डले प्रविष्टमस्मिन्गणे सूर्यग्रहस्य नैऋतिकागे शूर्पाकार मंडले सर्पाकार मंडले स्थापित लोह प्रतिमा रूपेण राहुग्रह देवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि आयंगोपसर्गमिदं मातरं पुनः पितरं च प्रियंसः राहुग्रहस्य दक्षिणतः गोदेवतामावाहयामि नमोऽस्तु सर्पेभ्यो एके च पृथिवीपुरुयन्तरिक्षेदिभ्यः सर्पेभ्यो नमः राहुग्रहस्य प्रत्यदेवता पुत्रतः सर्पराज देवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि केत्वारिष्टे सम्प्राप्ते केतुपूजाञ्चकार्ये केतुध्यानं प्रवक्ष्यामि ज्ञानपीडोपशान्तये केतुर्वृत्तिश्च मधुच्छंद ऋषि केतुगणो देवता गायत्री छंदः मम यजमानस्य देवता प्रत्येक देवता सहित केतुगण प्रसादित्यते केतुगण देवता आराधने विनियोगः ध्यानं ध्वजासनो जमि गोत्रजोत्तर्वेदेषु देशेषु वित्रवर्णः याम्यासनो वायुदिशि प्रकट्यश्चर्मादिभिश्चाष्टसुतश्च केतुः धूम्रोद्विवाहुर्वरदो गदापतिकृतासनस्तो विकृतासनश्च किरीटके गिरविभूषिताङ्गः सचास्तु मे केतुगण प्रशान्तः ओं केतुं कृण्वतिष्ठपन् केतुं कृण्वन्न केतुपेशो प्रजा पेशे समुषितप्रजाता ओं भूत्वा केतुगणयागच्छा केतुगण चित्रवर्णं चित्रगन्धं चित्रपुष्पं चित्रमायावनं चित्रच्छत्रध्वज पताकादिषु विजनेषु मारुमेरुं प्रदक्षिणीकुर्वाणं ध्वजाधरस्तं दक्षिणामुखम् अन्तर्वेदी देश्याद्विबाहुं गदाधरं जैमिनी गोत्रं राक्षनाथमुतचैत्रमासे कृष्णपक्षे चतुर्दश्या इन्दुवासरे रेवती नक्षत्र जातं कर्काटकराशि प्रयुक्तं सिंहासीनं ग्रहमण्डले पृष्ठमस्मिन् सूर्यग्रहस्य वायुदिग्भागे ध्वजाकारमण्डले स्थापितपञ्चलोह प्रतिमारूपेण केतुगणदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि सचित्रहितं चित्रयन्तमस्मै चित्रक्षत्रचित्रधर्मं योधां चन्द्रं रजं पुरवीरं बृहं तञ्चतदन्तापि कृतेवस्वा केतुगणस्य दक्षिणतः चतुर्मुक्तदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि ब्रह्मादेवानां पदवीक्य वेदां वैषर्पप्राणां येषां मृगाणां सेनागुध्रा नागुसद्दर्वना नागुस्वभः पवित्रः मध्ये दिरेभनु केतुगणस्य उत्तरतः ब्रह्मदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि।